अगर आप भी चाहते हैं कि ऋषि यादव म्यूजिक का ऑडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। ऋषि यादव म्यूजिक प्रेजेंट राकेश शंकर को म्यूजिक बाय मदन मुरारी। चोली में लहर बाटे ढोली में कोहर बाटे, चोली में लहर बाटे ढोली में कोहर बाटे, होता जवानी हमर नास नास रे बुझलिए। ले हई बांस ले लहंगा में धांस ले हई बांस ले लहंगा में धांस ले हई बांस ले लहंगा में धांस ले www.sriyada.com। कमर कमानी तोहर चोली बटाइट जो बन लटक के भेल पपीता के साइज कमर कमानी तोहर चोली बटाइट जो बन लटक के भेल पपीता के साइज। गरम बाटे जवानी सबसे झड़ जाई पानी, गरम बाटे जवानी सबसे झड़ जाई पानी, करे न पाइबे बड़ा दास रे। अरे हटाओ ने। ले हई बांस ले लहंगा में धांस ले हई बांस ले लहंगा में धांस ले हई बांस ले लहंगा में धांस ले। राकेश शंकर को 9808385550। शीशम के सीना तोहर जोबन जोशीला, ढोली के नीचे तोहर दिखे लाल कीला। शीशम के सीना तोहर जोबन जोशीला, ढोली के नीचे तोहर दिखे लाल कीला। फेल भइल रविंदर मजा ले लो धर्मिंदर, फेल भइल रविंदर मजा ले लो धर्मिंदर, लहंगा में पड़ल खड़ा मास रे। अरे समझल करा। ले हई बांस ले लहंगा में धांस ले हई बांस ले लहंगा में धांस ले हई बांस ले लहंगा में धांस ले। चोली में लहर बाटे ढोली में कोहर बाटे, चोली में लहर बाटे ढोली में कोहर बाटे, होता जवानी हमर नास रे बुझलिए। ले हई बांस ले लहंगा में धांस ले हई बांस ले लहंगा में धांस ले हई बांस ले लहंगा में धांस ले। www.sriyada.com।